ओम प्रकृत्यै नमः। ओम विकृत्यै नमः। ओम विद्यायै नमः। ओम सर्वभूतहितप्रदायै नमः। ओम श्रद्धायै नमः। ओम विभूत्यै नमः। ओम वसुन्धरायै नमः। ओम उदागायै नमः। ओम हिरण्यै नमः। ओम हेममालिन्यै नमः। ओम धनधान्यकर्ये नमः। ओम सिद्ध्यै नमः। ओम स्त्रैणसौम्यायै नमः। ओम सुप्रदायै नमः। ओम नृपवेशमगतानन्दायै नमः। ओम सुरभ्यै नमः। ओम परमात्मिकायै नमः। ओम वाचे नमः। ओम पद्मलयाय नमः। ओम पद्मायै नमः। ओम शुचये नमः। ओम स्वाहायै नमः। ओम स्वाधायै नमः। ओम सुधायै नमः। ओम धन्यायै नमः। ओम हिरण्यमयै नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम नित्यपुष्टायै नमः। ओम विवाहवर्यै नमः। ओम आदित्यै नमः। ओम दित्यै नमः। ओम दीप्तायै नमः। ओम वसुदायै नमः। ओम वसुधारिण्यै नमः। ओम कमलायै नमः। ओम कान्तायै नमः। ओम कामाक्ष्यै नमः। ओम क्रोधसंभवायै नमः। ओम अनुग्रहप्रदायै नमः। ओम बुद्ध्यै नमः। ओम अनघायै नमः। ओम हरिवल्लभायै नमः। ओम अशोकायै नमः। ओम अमृतायै नमः। ओम दीप्तायै नमः। ओम लोकशोकविनाशिन्यै नमः। ओम धर्मनिलयायै नमः। ओम करुणायै नमः। ओम लोकमात्रे नमः। ओम पद्मप्रियायै नमः। ओम पद्महस्तायै नमः। ओम पद्माक्ष्यै नमः। ओम पद्मसुन्दर्यै नमः। ओम पद्मोद्भवायै नमः। ओम भास्कर्यै नमः। ओम बिल्वनिलयायै नमः। ओम वरारोहायै नमः। ओम यशस्विन्यै नमः। ओम वरलक्ष्म्यै नमः। ओम वसुप्रदायै नमः। ओम शुभायै नमः। ओम हिरण्यप्रकारायै नमः। ओम समुद्रतनयायै नमः। ओम पद्ममुख्यै नमः। ओम पद्मनाभप्रियायै नमः। ओम रमायै नमः। ओम पद्ममालाधरायै नमः। ओम देव्यै नमः। ओम पद्मिन्यै नमः। ओम पद्मगन्धिन्यै नमः। ओम पुण्यगन्धायै नमः। ओम सुप्रसन्नायै नमः। ओम प्रसादाभिमुख्यै नमः। ओम प्रभायै नमः। ओम चन्द्रवदनायै नमः। ओम चन्द्रायै नमः। ओम चन्द्रसहोदर्यै नमः। ओम चतुर्भुजायै नमः। ओम विष्णुपत्न्यै नमः। ओम प्रसन्नाक्ष्यै नमः। ओम नारायणसमाश्रितायै नमः। ओम दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ओम देव्यै नमः। ओम सर्वोपद्रववारिण्यै नमः। ओम नवदुर्गायै नमः। ओम महाकाल्यै नमः। ओम ब्रह्मा विष्णु शिवात्मिकायै नमः। ओम त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ओम भुवनेश्वर्यै नमः। ओम चन्द्ररूपायै नमः। ओम इंदिरायै नमः। ओम इंदुशीतलायै नमः। ओम हैलादजनन्यै नमः। ओम पुष्ट्यै नमः। ओम शिवायै नमः। ओम शिवकर्यै नमः। ओम सत्यै नमः। ओम विमलायै नमः। ओम विश्वजनन्यै नमः। ओम तुष्टायै नमः। ओम दारिद्र्यनाशिन्यै नमः। ओम प्रीतिपुष्करिण्यै नमः। ओम शान्तायै नमः। ओम शुक्लाम्बरायै नमः। ओम श्रिये नमः। ओम जयायै नमः। ओम मंगलादेव्यै नमः। ओम विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ओम प्रकृत्यै नमः। ओम विकृत्यै नमः। ओम विद्यायै नमः। ओम सर्वभूतहितप्रदायै नमः। ओम श्रद्धायै नमः। ओम विभूत्यै नमः। ओम वसुन्धरायै नमः। ओम उदागायै नमः। ओम हिरण्यै नमः। ओम हेममालिन्यै नमः। ओम धनधान्यकर्ये नमः। ओम सिद्ध्यै नमः। ओम स्त्रैणसौम्यायै नमः। ओम सुप्रदायै नमः। ओम नृपवेशमगता
मगतानन्दायै नमः। ॐ सुरभ्यै नमः। ॐ परमात्मिकायै नमः। ॐ वाचे नमः। ॐ पद्मलयाय नमः। ॐ पद्मायै नमः। ॐ शुचये नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ स्वाधायै नमः। ॐ सुधायै नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ हिरण्यमयै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ नित्यपुष्टायै नमः। ॐ विवाहवर्यै नमः। ॐ आदित्यै नमः। ॐ दित्यै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ वसुदायै नमः। ॐ वसुधारिण्यै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ क्रोधसम्भवायै नमः। ॐ अनुग्रहप्रदायै नमः। ॐ बुद्ध्यै नमः। ॐ अनघायै नमः। ॐ हरिवल्लभायै नमः। ॐ अशोकायै नमः। ॐ अमृतायै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः। ॐ धर्मनिलयायै नमः। ॐ करुणायै नमः। ॐ लोकमात्रे नमः। ॐ पद्मप्रियायै नमः। ॐ पद्महस्तायै नमः। ॐ पद्माक्ष्यै नमः। ॐ पद्मसुन्दर्यै नमः। ॐ पद्मोद्भवायै नमः। ॐ भास्कर्यै नमः। ॐ बिल्बनिलयायै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ यशस्विन्यै नमः। ॐ वरलक्ष्म्यै नमः। ॐ वसुप्रदायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ हिरण्यप्रकारायै नमः। ॐ समुद्रतनयायै नमः। ॐ पद्ममुख्यै नमः। ॐ पद्मनाभप्रियायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ पद्ममालाधरायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ पद्मिन्यै नमः। ॐ पद्मगन्धिन्यै नमः। ॐ पुण्यगन्धायै नमः। ॐ सुप्रसन्नायै नमः। ॐ प्रसादाभिमुख्यै नमः। ॐ प्रभायै नमः। ॐ चन्द्रवदनायै नमः। ॐ चन्द्रायै नमः। ॐ चन्द्रसहोदर्यै नमः। ॐ चतुर्भुजायै नमः। ॐ विष्णुपत्न्यै नमः। ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः। ॐ नारायणसमाश्रितायै नमः। ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ सर्वोपद्रववारिण्यै नमः। ॐ नवदुर्गायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ ब्रह्मा विष्णु शिवात्मिकायै नमः। ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ॐ भुवनेश्वर्यै नमः। ॐ चन्द्ररूपायै नमः। ॐ इन्दिरायै नमः। ॐ इन्दुशीतलायै नमः। ॐ हैलादजनन्यै नमः। ॐ पुष्ट्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ शिवकर्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वजनन्यै नमः। ॐ तुष्टायै नमः। ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः। ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः। ॐ शान्तायै नमः। ॐ शुक्लाम्बरायै नमः। ॐ श्रियै नमः। ॐ जयायै नमः। ॐ मङ्गलादेव्यै नमः। ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ॐ प्रकृत्यै नमः। ॐ विकृत्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः। ॐ श्रद्धायै नमः। ॐ विभूत्यै नमः। ॐ वसुन्धरायै नमः। ॐ उदागायै नमः। ॐ हिरण्यै नमः। ॐ हेममालिन्यै नमः। ॐ धनधान्यकर्ये नमः। ॐ सिद्ध्यै नमः। ॐ स्त्रैणसौम्यायै नमः। ॐ सुप्रदायै नमः। ॐ नृपवेशमगतानन्दायै नमः। ॐ सुरभ्यै नमः। ॐ परमात्मिकायै नमः। ॐ वाचे नमः। ॐ पद्मलयाय नमः। ॐ पद्मायै नमः। ॐ शुचये नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ स्वाधायै नमः। ॐ सुधायै नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ हिरण्यमयै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ नित्यपुष्टायै नमः। ॐ विवाहवर्यै नमः। ॐ आदित्यै नमः। ॐ दित्यै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ वसुदायै नमः।
ఓం వసుధారిణ్యై నమః. ఓం కమలాయై నమః. ఓం కాంతాయై నమః. ఓం కామాక్షై నమః. ఓం క్రోధసంభవాయై నమః. ఓం అనుగ్రహప్రదాయై నమః. ఓం బుద్ధ్యై నమః. ఓం అనఘాయై నమః. ఓం హరివల్లభాయై నమః. ఓం అశోకాయై నమః. ఓం అమృతాయై నమః. ఓం దీప్తాయై నమః. ఓం లోకశోకవినాశిన్యై నమః. ఓం ధర్మనిలయాయై నమః. ఓం కరుణాయై నమః. ఓం లోకమాత్రే నమః. ఓం పద్మప్రియాయై నమః. ఓం పద్మహస్తాయై నమః. ఓం పద్మాక్షై నమః. ఓం పద్మసుందర్యై నమః. ఓం పద్మోద్భవాయై నమః. ఓం భాస్కర్యై నమః. ఓం బిల్బనిలయాయై నమః. ఓం వరారోహాయై నమః. ఓం యశస్విన్యై నమః. ఓం వరలక్ష్మ్యై నమః. ఓం వసుప్రదాయై నమః. ఓం శుభాయై నమః. ఓం హిరణ్యప్రకారాయై నమః. ఓం సముద్రతనయాయై నమః. ఓం పద్మముఖ్యై నమః. ఓం పద్మనాభప్రియాయై నమః. ఓం రమాయై నమః. ఓం పద్మమాలాధరాయై నమః. ఓం దేవ్యై నమః. ఓం పద్మిన్యై నమః. ఓం పద్మగంధిన్యై నమః. ఓం పుణ్యగంధాయై నమః. ఓం సుప్రసన్నాయై నమః. ఓం ప్రసాదావిముఖ్యై నమః. ఓం ప్రభాయై నమః. ఓం చంద్రవదనాయై నమః. ఓం చంద్రాయై నమః. ఓం చంద్రసహోదర్యై నమః. ఓం చతుర్భుజాయై నమః. ఓం విష్ణుపత్న్యై నమః. ఓం ప్రసన్నాక్షై నమః. ఓం నారాయణ సమాశ్రితాయై నమః. ఓం దారిద్ర్యధ్వంసిన్యై నమః. ఓం దేవ్యై నమః. ఓం సర్వోపద్రవవారిణ్యై నమః. ఓం నవదుర్గాయై నమః. ఓం మహాకాళ్యై నమః. ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయై నమః. ఓం త్రికాలజ్ఞానసంపన్నాయై నమః. ఓం భువనేశ్వర్యై నమః. ఓం చంద్రరూపాయై నమః. ఓం ఇందిరాయై నమః. ఓం ఇందుశీతలాయై నమః. ఓం హేలాదజనన్యై నమః. ఓం పుష్ట్యై నమః. ఓం శివాయై నమః. ఓం శివకర్యై నమః. ఓం సత్యై నమః. ఓం విమలాయై నమః. ఓం విశ్వజనన్యై నమః. ఓం తుష్టాయై నమః. ఓం దారిద్ర్యనాశిన్యై నమః. ఓం ప్రీతిపుష్కరిణ్యై నమః. ఓం శాంతాయై నమః. ఓం శుక్లాంబరాయై నమః. ఓం శ్రియై నమః. ఓం జయాయై నమః. ఓం మంగళాదేవ్యై నమః. ఓం విష్ణువక్షస్థలస్థితాయై నమః.